दोस्तों नमस्कार, मैं नरेंद्र दलाल, नरेंद्र फार्मिंग में आपका स्वागत है। 12 सितंबर 2023, भिवानी हरियाणा चारा मंडी में हरे चारे के और सूखे चारे के भाव बतावांगे भाई। तो साथियों भाई, कल मंदा चल रहा था बाद में, और तूड़ी की बोली लागे है 7 बजे, हरे चारे की बोली लागे 8:30 बजे। तो साथियों भाई, आपने बता दिया, हाँ, मंडी है या अनाज मंडी थोड़ी आगे चाल दी, लोहार रोड पर भाई। तो भाई ज्वार आ रही है, छठी चुंडोड़ा बाजरा आ रहा है। और भाई फिलहाल इब्बा तो कोई बाजरे की ट्राली तो दिखदी कोनी भाई। भाई हरा चारा इब लगभग कम ए देखण ने मिला है, लगभग ज्वार भी पाकोड़ी आवे है। और ये दिखा दिया भाई, लगभग होंगे 25 एक साधन होंगे भाई। बोली शुरू हो गई है भाई, ये देख लो भाई। तो तूड़ी के बाजार बता दें आपने भाई, फिलहाल तूड़ी के भाव वह चाल रहे हैं हर रोज के 800, 825 रेपर की तूड़ी, जो थ्रेसर की तूड़ी है वह 950 के आसपास जान लाग रही है भाई। जिसा माल उसे पीसे। ये कोनी के भाई मन्ने बता दिए ये भा ऊपर नीचे कोनी हो भाई, ऊपर नीचे भी हो जाए भाई, और 500 भी चली जा, 600 भी चली जा, माल देख्या जा है। कई तूड़िया में रेत भी आ जा, बालू रेत, और कईयां में भाई बढ़िया कटाई कोनी हो, पणा ज़्यादा हो, उस हिसाब तै रेट देख्या जा है भाई। तो एक भाई हरे चारे की बोली लागण लाग रही है। ये देखांगे भाई, बोली भैया, एक ट्राली बाजरे की आ रही है भाई, देखांगे एक बार। 350 रुपये बिकी है भाई बाजरा। भाई हरया माल बहुत कम आवे है। ये दिखा दिया भाई, एक माल भी थोड़ा है भाई, वो होगा 7-8 क्विंटल भाई। एक बार ज्वार और देखांगे। ये भाई 275 रुपया में गई है भाई या ट्राली। के भा गई? के भा गई? 350 रुपये लागे हैं भाई इसके। या ज्वार दिखा दिया भाई, 380 रुपये बिकी है भाई या। मौसम की बता दिया भाई, मौसम फिलहाल साफ है और इब को बारिश के कोई आसार नहीं लागदे भाई। इब का एक बारिश की वजह तै भाई सारी गड़बड़ हो रही है। ये देखा भाई छठी चुन, के भा गया भाई साहब? 100 रुपये भाई, छठी चुंडोड़ा बाजरा 100 रुपये गया भाई। तो बढ़िया जो हरी ज्वार है, वह बाजर भाई 300, 350। ये दिखा दिया भाई, 250 रुपये। यो भाई 110 रुपये गया भाई। के भा गई? 360 रुपये भाई बाजर। ये और देखा है भाई, के भा गई? बाजरा भाई यो 130 रुपये बिक्या है। ये भाई आपने बता दिया भाई, हरया चारा जो बाजर है या भाई हरी जो ज्वार आवे है, वह 350, 400 के आसपास। जो भाई पाकोड़ी ज्वार है बिल्कुल, वह भाई पीली है, वह 250, 200 के आसपास भाई। जो बाजरा छठी चुंडोड़ा आवे है, वो भाई नू लगा लो 80, 90, 100, कोई भाई और बढ़िया हो तो 110 रुपये बिक जा है। और भाई जिसा माल उसे पीसे भाई, एक ज्वार 350 चली जा, एक ज्वार 200 रुपये चली जा भाई, इस चीज़ का कोई बेरा नहीं होता। के भा गई भाई साहब? 330 या 330 रुपये गई है भाई। तो साथियों भाई, तूड़ी के एक बार फेर बता दिया आपने, तो तूड़ी के बाजार जो थ्रेसर की तूड़ी है, वह 950 के आसपास जान ला रही, बढ़िया तूड़ी के भाव भाई। हल्का माल होगा तो भाई हल्के पीसे। जो रेपर की तूड़ी है, वह 800, 825 के आसपास जान लाग रही है, जो बढ़िया भाव के रेट हैं भाई ये। तो साथियों, ये थे आज भिवानी हरियाणा चारा मंडी के भाव। तो इसके बाद आपां सब्जी मंडी और अनाज मंडी और दादरी अनाज मंडी की वीडियो बनावांगे। तो आपां ने इजाज़त दो भाई, नमस्कार।